Subscribe now and press the bell icon. Never miss an update. तहर मुस्की कायल बा, दिल हमरो घायल बा। चलेलू रहिया में जब छनकत पायल बा। क्या बात है? तहर मुस्की कायल बा, दिल हमरो घायल बा। चलेलू रहिया में जब छनकत पायल बा। पेनी के छिटिया बिटिया लगलू हसी। पेनी के छिटिया बिटिया लगलू हसी। जोगा के रख मैडम नाया बा मसीन। जोगा के रख मैडम नाया बा मसीन। जोगा के रख मैडम नाया बा मसीन। मिक्स बाय डीजे मुन्ना मोबाइल नंबर 77 396 55 630। सरी टपकेला भरतिया कवारी में मन हमरो लपकेला। अरे दिया हो ये धनती बोलेलू मुहवा से मधम सरी टपकेला भरतिया कवारी में मन हमरो लपकेला। कृष्णा खेसारी तो है कहे नाम की। कृष्णा खेसारी तो है कहे नाम की। जोगा के रख मैडम नाया बा मसीन। बचा के रख मैडम नाया बा मसीन। संभारी रख मैडम नाया बा मसीन। जोगा के रख नाया बा मसीन। बचा के रख मैडम नाया बा मसीन। जोगा के रख मैडम नाया बा। मिक्स बाय डीजे मुन्ना मोबाइल नंबर 77 396 55 630।